आजारा से हमने के लाइव बनी जब बड़े भैया वरिष्ठ तबला वादक अंजनी सिंह जी के स्टूडियो से बेंजो पे संगत कर रहल बाड़े हरिंदर भैया और जोन गीत गावे जा रहल बानी पर गीतकार डॉक्टर शशिकांत तिवारी। आई हम सूरज मिश्रा व्यास आप सबके स्वागत करत हनी। सुनिए गीत। सखी हो आवहो मड़वा सजावा मंगल गीत कोनो पहिले कढ़ावा। सखी हो आवहो मड़वा सजावा मंगल गीत कोनो पहिले कढ़ावा। घरवा अइहे आज दुल्हा श्री राम हो कि दुनिया में शोर भइल बा। बड़ी पावन लागे जनकपुर धाम हो कि मनावा विभोर भइल बा। सखी हो आवहो मड़वा सजावा मंगल गीत कोनो पहिले कढ़ावा। घरवा अइहे आज दुल्हा श्री राम हो कि दुनिया में शोर भइल बा। बड़ी पावन लागे जनकपुर धाम हो कि मनावा विभोर भइल बा। चढ़ल अइहे अंगना में चारू भैया बाबा जनक जी लुटावे धेनु गैया। घोड़ावा चढ़ल अइहे अंगना चारू भैया बाबा जनक जी लुटावे धेनु गैया। अब देखे खातिर लागे बड़की होड़ हो कि दुनिया में शोर भइल बा। बड़ी पावन लागे जनकपुर धाम हो कि मनावा विभोर भइल बा। सन लगाई दी हूँच के दिक्कत परेशानी लिह पहुना से पूछ के। हाँ फूलवा के आसन लगाई दी हूँच के
दिक्कत परेशानी लिहा पहुना से पूछ के। सिया चल जई है राम जी के साथ हो, इहे सोच अखिया लोर भइल बा। बड़ी पावन लागे जनकपुर धाम हो, कि मनावा विभोर भइल बा। सखी हो आवहो मड़वा सजावा, मंगल गीत कोनो पहिले कढ़ावा। सखी हो आवहो मड़वा सजावा, मंगल गीत कोनो पहिले कढ़ावा। घरवा है आज दुल्हा श्री राम हो, कि दुनिया में शोर भइल बा। बड़ी पावन लागे जनकपुर धाम हो, कि इहे सोच लोर भइल बा। बड़ी पावन लागे जनकपुर धाम हो, कि मनावा विभोर भइल बा।